आज गेहूं आ जाएंगे, यो बोरा और संगवा दूं, गेर देंगे खुले, आले घाल लांगे ना, फिर वो हो जाएगा। अरे मारेगा के? अरे मारेगा के? सुन। के सुणूं? दिखता कोन्या? इब पड़ जांती, तन्नै बेरा कोन्या, मेरे पायां का बैलेंस कोन्या बणता। अंधाधुंध होके चालेगा, के लाग रहा पाछे? अरे स्याणी, बात तो इसी सै। अरे मैं तो खेत में था, अर वो तमन्ना नै देखण आले आण लाग रहे सैं, उस बिचौला का फोन आ गया, मैं तो भाज्या आया सूं। ईब? हाँ, ईब। एकदम तै? हाँ, एकदम तै जिद्दे तो। अरे एक बात बताऊं, 5-6 किलोमीटर तो गाम सै उनका, 15-20 मिनट में तो आ लेंगे। तो पागल है के तू? अरे मैं के करूं, बिचौले नै बुला लिए, मेरे तो बूझ भी कोनी। ठीक की तैयारी करूं, क्यूकर करूं? मेरे तो कुछ समझ में ना आता। न्यू कौन आया करे है? पहले दिन रात नै बता दे हैं, बता। अरे वा बात तो ठीक सै स्याणी, मेरे भी अचंभा सा होया, जिद्दे तो कहण लाग रहा सूं। न्यू तो वा गेहूं पड़े हैं, वा घरां नहीं आ लिए हैं। हैं, मेरा तो आज न्यू था, मैं सारा दिन यो बोरे नै करके खाली और मखा गेहूं गेर लेंगे। अरे वो मेरे भी था, अरे उस गेहूं की तो मैं प्रदीप नै कह्या आंदा आंदा, और दो तीन माणस पकड़ के नै, और वो आप आले भी ठा ल्यावैगा और अपने भी ठा ल्यावैगा। वो छोड़ तू, अरे तू सै, तमन्ना सै, तम तो आड़ै घर नै तैयारी करो, सामान किमे ल्याणा हो मन्नै बता, मैं दुकान पर तै भाज के ले आऊंगा। न्यू हथेली पर सरसम कदे हरी ना होया करे है, लत्ता है, चावल है, देखण आवैंगे, मन मानना छोरी समझ में आएगी, गोद भर ज्या, हैं? अरे इब उन्नै तो किमे देण लेण नै कोना चाहिएगा, के है ढूंढ में बताइए एक बार। अरे मानूं सूं, नुक्कड़ धुक्कड़ किम्मे कोनी होया करे, फिर कोई बात कोनी, बिचौले नै कह के 2-3 घंटे डाट लें, रोटी पाणी खाएंगे ना, इतने गाम वाली दुकान पर तै सै ना वो कपड़ा आली, उस पर तै ले आइए के ल्याणा, सूट तीळ किमे ल्याणी होवे। बता मैं के करूं, मेरे तो कुछ समझ में ना आता, पाँव फूल गए मेरे तो, हाथ फूल गए। अरे किम्मे कोनी फूला, तू अपणे घर नै तैयारी कर, और मैं है सामान ल्याऊं सूं और कुर्सी ठा ल्याऊंगा। तो कुर्सी तो ल्या के गेर जा जब। अरे पहली कुर्सी ल्याऊं सूं, सामान फेर ल्याऊंगा। तौला जा, जा। साइड दे जा, तू के खड़ी खड़ी बाट देखे सै? बता के करूं, देख सारा तो गोबर कूड़ा न्यू पड़्या है, सारा घर का न्यू पड़्या है। न्यू कुण देखण आया रे भाई, अपनी तो समझ तै बाहर सौदा है। दीपक रे। हाँ माँ। अरे इसी के चमाचम का हुआ इसनै, सफाई होगी होगी, चल ना भाई। ए माँ, साफ सफाई तो करनी पड़े है, गाड़ी नै बाहर नै काढांगे, लोग देखेंगे, स्कॉर्पियो गाड़ी है, तू हल्की फुल्की गाड़ी कोन्या। बढ़िया सफाई कर राखी, देखिए। यो तो हो जाएगी माँ, इबे कपड़ा मारया कड़े भीतर की सफाई करी है। बस, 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 तू न्यू कर, संजय धोरै फोन कर दे, बैंक में तै सीधा अगले घरां पहुंच जाएगा, आपां उरै तै चाल पड़ांगे। माँ, क्यों उसनै दुखी करण लाग रही तै? और? माँ, भाई ठीक तो कहण लाग रहा है, क्यों संजय नै दुखी करण लाग रही है? एक काम कर, अपणा में तै एक जणा चल्या जागा और एक जणा ही देख आवैगा, सारे जाके के करांगे? एक जणा जाके के करेगा? जब सारयां की कह राखी है तो सारे चालांगे, और फिर पसंद आगी तो अपणा सूण सामण कर आवांगे। और कल नै पसंद ना आई तो अगले की बेइज्जती होगी माँ, और अपणी भी बेइज्जती होगी। इसा काम क्यों करां? एक काम कर, अगर सारयां नै चालणा ही है तो उस छोरी नै कट्ठे पार्क में बुला ल्यांगे, उड़ै देख ल्यांगे, अगर पसंद नहीं आई तो उड़ै टाल कर द्यांगे, फिर अगले की भी इज्जत बच जाएगी, अपणी भी बच जाएगी। आए माँ, सुनीता देख के अच्छी अच्छी बात करण लाग रही है, कितने अच्छे विचार हैं इसके, सही बताण लाग रही है, अगला का खर्चा भी कोनी लागेगा और काम भी हो जाएगा अपणा। हाँ, यही तो बात कहणा चाहवां हां। इब काल नै अपणा नहीं पसंद आई तो अगला का खर्चा लागेगा, अगले की आत्मा दुखेगी। इब नू देख, या भाभी देखण गए थे, 70 जगह देख ली थी, फिर तेरै या पसंद आई। सही कह बेटी, मैं तो छोटी बालक बणा दी तमनै। और ए माँ, बड्डे समझदारी की बात करां हां। टूट जाएगी माँ। और के माँ, बेरा यो शीशा कितना का लगा? तू भी बावली रहेगी, है ना? ठीक कहूँ, न्यू कहूँ, उस तेरी भाभी नै पूछ ले, वा चालैगी के? और वो बैग लिया, उसमें सारा सौदा सै। वा के करेगी उड़ै जाके नै? ए, मैं आपां नै है माँ, वा थोड़ी ना देखण जागी। वा भी इस घर की सदस्य सै बेटी, ब्याही हारी है वा, इस घर की बड़ी बहू सै, और उसका हक सै सारा, जितना तेरा सै ना, इतना ए उसका सै। माँ, जितने जावांगे ना, उतना ही न्यारा न्यारा दिमाग चालेगा। अब वा किमे बतावैगी, मैं किमे बताऊंगी, तू किमे बतावैगी। अरे थोड़े चालांगे तो थोड़ा दिमाग चालेगा, सुथरी वाला काम निकल जाएगा। माँ, सुनीता ठीक कहण लाग रही है, वो जूती पैरां में रहणी चाहिए, सिर पर थोड़ी तो धरी जा है। अर जूती सिर पर पड़े तो सिर नै खोल दिया करे। अब आए तक मुंह हाली तो नीचे रखे। पैर में जूती नहीं हो ना, तो पैर बळ जाया करे। ठीक है, लुगाई एक घर की इसी नीम सै, जिस बिना घर बसै ए कोनी, नी एक ईंट भी ना धरी जा। घर बीर का, ना तो डेरा फकीर का। सुनीता, तेरी भाभी से पूछ ले एक बार जाके ना, जागी कोन जा। जो मोरी में ईंट होया करे ना, उसे धो मांज के चौबारा में लगा दी। इब और के करेगी? ये चौबारा तभी तीसरी मंजिल चढ़ेगी के? ए मन्नै वा चौबारा में चमकदी सुथरी लागे, तू चल। तू जा पूछ ले तेरी भाभी ते, पूछ ले। मैं जा सूं, वो सामान सारा मैं घाल के ल्याऊं, तू इन्हें गाड़ी नै बाहर काढ ले। गाड़ी बाड़ी माँ, इतना कसूती बात करी जा है। तावळा काढ ले बाहर नै। ओहो, कित उड्डी जाण लाग रही है? कित ना, माँ नू कहवै थी ना, बैग तैयार कर लियो, मैं भी तैयार हो ली। और बैग में भी घाल ले सामान जो चाहिए था। माँ नू कहवै थी बैग पैक कर ले, तावली तै पैक कर ले। माँ तो नू कह्या करै घर का काम कर ले, जब तो तू फिरकी ना बणै। छोड़ अड़ै नै। के करेगी जाके उड़ै? और देख, या साड़ी किसने कह दी तेरे तै बांधण की? मेरी साड़ी है, कदे भी पहर। साड़ी तो तेरी है, पर वाणे ठाणे होया करैं। और जब तन्नै जाणा ए कोन्या उड़ै, तो क्यां तै सिंगर रही है तू? जाणा क्यां तै कोन्या जीजी, मैं भी तो मेरी दौराणी देख के आऊंगी। तू माला घाल के आओगी देवराणी के? फिर थम घाल के आओगे माला? मैं तो नणद हूँ, मैं करूंगी अगली की। नणद भी अपणे ठौड़ ठिकाणे आच्छी लाग्या करै यार, जब नणद ना हो तो जिठाणी भर के आया करै। तू इतनी क्यों बोल रही है? थम हाथ क्यों चलाओ हो? फेर ना थारा भाई थारे सिर पे चढ़ेगा, फेर नू कहोगी दूध तै बेड़े कर दिए। ए भगवान, सारा दिन तर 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 तर, तेरी जबान कोन्या दुखती के? मैं हक की बात कहण लाग जाऊं तो थमने मेरी जुबान चालती दिख जा, जब मैं ना बोलूं तो थम नू कह दोगे क्यां मैं बोलती कोन्या। और सीधी बात सै जीजी, मैं भी जाऊंगी। कोनी जाणा, कदे ना जावै तू। क्यों कोनी जावै जीजी? थम सारी हाण मेरी जगह लेण पे क्यों रह्या करो? तेरी जगह ना लेती। अरे मैं बहू हूँ, मैं बहू ही रहूंगी। हाँ, तो यही तो बात कहना चाहूँ हूँ, बहू ना इस घर की, तो काम करण ती होया करै बहू, नू कोन्या के ठाया झोला चल दिया जिसके गेले। काम कर तो दिया, इब के दूसरे का बुहारी पोछा कर आऊं? तो अपणा काम कर ले, किते जाण की जरूरत ना है, चुपचाप पड़े रह। उड़ै नै ठा के सिंगर ली बे। ले हरी साड़ां के गैल पड़ रही है, बांधण के बस खड़ी हो जा है। क्यां ए करम की कोन्या तू? मेरी माँ ने दी थी या साड़ी। इसनै मटिया तेल गेर के फूकूंगी कदे मैं, कह मैं बंधवाऊंगी तन्नै साड़ा। माँ। हाँ बेटी। कुर्सी कार्सी जचाण लाग रही है, के बात है? अपणे कोई आवैगा के आज? हाँ, आवैगा। अच्छा, कुण आवै है? मेरा मामा? आज मेरी लाडो पराई होवैगी। देखणिये आवैं हैं। वो जिकरा कर रहा था ना तेरा बाबू, उननै एकदम तै हाँ भर दी। अर सांझ नै भी फोन ना करया, इब फोन करया है एट टाइम पर। बता, इब के तैयारी करूँ मैं? माँ, तू के करण लाग रही है यो सब? मन्नै तेरे तै नाटी थी ना, अक मन्नै ब्याह कोनी करणा। कितने हाथ पाँव जोड़ के तो मन्नै तू मना राखी थी, अर इब फेर वे ही काम करण लाग गई। क्यों माँ? तू बैठ, मेरी बात सुण एक बार। मैं नू कहूँ माँ, एक बार मेरी पढ़ाई पूरी हो लेण दे, अर फेर। बसाण आले सैं, अड्डे तै लिकड़ लिए। या छोरी नाटण लाग रही, नू कहे, इब के तगाजा, मेरी पढ़ाई तो पूरी हो लेण दे। ए बावली बेटी, बावली बात नहीं करया करै सै। बाबू। पढ़ाई सुण, मेरी बात सुण ले पहली, आगले पढ़ा देंगे। मैं बात कर राखी सै, वो तो नाटैं सैं। मेरी बात सुण तमन्ना, उनके सारे जणे सरकारी नौकरी लाग रहे हैं, और जो तेरी सासू बणेगी ना, वा खुले विचारां की है, तन्नै जरूरत कोन्या, वो अपणे आप पढ़ा लेगी तन्नै। माँ, मैं सारी बात मानूं हूँ थारी, सब किमें बढ़िया होगा, पर मेरे भी तो अरमान है। तेरे म्हारे एक तो कर रहे हैं बेटी, और देख, एक ना एक दिन तो ब्याहणी है, ईब ना 2 साल पाछै तो सुथरा रिश्ता आवै है, माँ बाप तो फिर दो वो आ गए। आ जाओ जी, आ जाओ। राम राम बेटी, राम राम। आ जाओ, बैठ जाओ बेटा। आ जाओ जी, बैठो। राजी सो? हाँ, राजी हैं बेटा, बैठ जाओ, बैठ जाओ जी। बैठो मौसी, थम। कोई बात ना बेटी, बैठ जा। बैठ जा। हाँ, बैठ जा बेटा। बैठ जाओ, बैठ जाओ। बैठ जा तू। तब लिया बार कुर्सी। तकलीफ तो नहीं हुई होगी ना? हाँ जी, कोई तकलीफ कोन्या। बढ़िया है जी। मैं तो, या बेटी है। अच्छा। हाँ। जी, तारा जी करा के दे दे जी। चाह पाणी तो पी लियो एक बार। हाँ, ना, ना, उरै ऐसे किते बन जांदे, ये बात वो करदा होगा वो। चाह पाणी का बंदोबस्त। हाँ, लिया। पहले पाणी लिया, फिर चाह लिया। ठीक है, ठीक है। हाँ, मैं तो सोची बेरा कोनी जी आए सैं, और बैठे भी कोनी, जब पहले फिर उठ के चले गए। इसी बात ना है जी, म्हारा छोरा थोड़ा शर्माऊ सै, अपणी भाण तै न्यारी बात करेगा। जा सुण ले, के बात कर रहे हैं। माँ, मैं कोन जा, बात करण दे उन्नै, भाण भाई खड़े हैं, के दिक्कत आ गई? छोरी देख ली, छोरी पसंद आ गई छोरे कै। हाँ, बता क्यां खातर बुला के ल्याया है? मैं तो न्यू कहूँ था, छोरी तो सुथरी लागी मन्नै। ए भगवान, अरे मोटी बुद्धि का, तेरे दिमाग नाम की चीज कोन्या के? चाह पाणी तो पी लेण देता, अगले के सोचेंगे? 2 मिनट बैठे भी कोन्या ढंग तै, उठ के तन्नै देख लिया, बस धोळी है छोरी, सुथरी है, पसंद आ गई तेरै। अरे बुला के देखांगे, चला के देखांगे, गुण पूछांगे, कितनी पढ़ रही है। हाँ तो ये पूछ लियो, मन्नै तो तेरे तै न्यू बताई है अक मन्नै तो पसंद आ गई। आराम से बैठते, एक बार तेरी नजर पड़ी है, इतनी देर में तेरै पसंद आ गई। तेरी पसंद खूब है भाई। हाँ तो पसंद आ गई तो आ गई, इसमें के है? सही है भाई, कह दिए माँ नै जाके नै। माँ नै के यार? माँ उरै आ गई। के बात सै रे? न्यू क्यूकर भाज आए थम दोनों भाण भाई? बात के थी, इसकै बहू पसंद आ गई, चाहे बे माला घलवा के ले चाल। फिर या तो अच्छी बात सै, बहू पसंद आगी, पसंद करण खातर ल्याए हैं इसने, जिंदगी तो इसने बिताणी है। तो 2 मिनट बैठ भी तो सका था माँ, इब अगले के सोचेंगे, अक बैठे ना, इतनी देर में कानाफूसी चालगी इनकी तो। कोई बात नहीं, इसने अपणा मन की बात बताई ना, यो ही तो गुण है इसमें, अपणा मन की बात टप देसी बता दे। Our J new कहा करे, दाबा करे खराबा। वाह बेटा, मन्ने यही उम्मीद थी, तन्ने न्यू ही ल्याए थे कि तन्ने जिंदगी बिताणी है, तू अपने आप पसंद कर ले। अर भाई फिर हम चट मंगणी अर पट ब्याह। ठीक सै पर माँ, our new कहे बोल्या ना, तन्ने इसका रूप देख के या तन्ने पसंद कर ली। इब एक बात बता, वा एक और ल्या रखी घर में, वा उसके तो तुम गुण देख के ल्याए थे ना, साम लठ दे रही है भाई के। ना बेटा, वा अपणी जगह सही है, उसमें कोई कमी कोनी बहू में। कमी सै तो तेरे भाई में सै, उसमें कमी ना काढां अर्जु में। ए माँ, तो इन बात ने छोड़ ने, जाके कर ले न बात। हाँ, तो कर ल्यूँगी बात, बस मैं न्यू पूछूँ थी, तेरा पसंद सै ना? हाँ, पसंद है। ठीक सै, तो मैं आप बात कर ल्यूँगी, उसकी चिंता ना करे, बस तू हाँ कर दे। कर दी मैंने तो हाँ। हाँ, ठीक सै, फिर मैं या करी बात। मेरी बात सुन ले, तू भी जा, कदे माँ वो ही काम कर दे जिनसे का डर है। ना, इसा काम कोनी होण दूँ, मैं जाऊँ हूँ। हाँ, तन्ने भी सारी बात का जाके ध्यान कोना होण दूँ, आजा तू भी। हाँ, तो आऊँ मैं भी। के बात सै, किम बात हो तो बताओ जी। देखो, हम तो काढ़ा पाणी पीवां सां, थोड़ा बैनू सै। चाय पी लो। आए नहीं। हाँ। उरे है जी। हाँ, कोई बात कोनी। चालो। किमे बात कोनी जी, चाय पाणी पाछे पीवांगे, पहले जो बात सै ना, वा कर ल्यां। बात? बात? हाँ? के बात होगी जी? हाँ, बताओ जी, के बात सै? बात या सै जी कि थारी छोरी म्हारा छोरा के सै पसंद। अच्छा। हाँ। 1 रुपया नारियल का रिश्ता सै, ना हमने धन चाहिए, ना हमने थारा खर्चा करवाणा, 1 रुपये का भी। इब्बे चुन्नी उड़ा के ले जावांगे, जब थमने मंजूर हो तो। देखो जी, हाँ। इसे तो धरती में भी हाथ कोन टेक करे, और एक बेटी है मेरे तो ले दे के ना, तो इसा तो कर दो कि पांच आदमियां के जूठे हाथ हम भी करवा द्यां। हाँ। आप सोहनी सी बरात ले आइयो, कोई दिक्कत कोनी हो। हाँ, बिल्कुल, सेवा पाणी करांगे, सुथरी ढाल है ना। करांगे जी, म्हारे घर तै भी न्यू है, वो कन्यादान अपणा सुथरी तरियां हो जाएगा। हाँ। हम भी कन्यादान कन्या का कर दोगे, वो ही बढ़िया है। मैं तो दहेज लेण के और दहेज देण के बिल्कुल खिलाफ सूं जी। ना जी, आपकी बात कति जायज है। बिल्कुल। फिर भी एक बेटी के माँ बाप तो न्यू चाहेंगे अक सुथरी तरियां मेरे घर तै मेरी बेटी जावे। और सैनी, कोई बात ना, आप दहेज ना लेते, हम कोना दे। बढ़िया, यार, विचार मिलण लाग रहे, हम भी इसके खिलाफ सां जी। हाँ। हाँ, ना दहेज लेणा चाहिए, ना दहेज देणा चाहिए। और थारे बरगे संस्कारी माँ बाप हों तो ना तो बेटी दुख पावे और ना भाई बेटी आले माँ बाप दुख पावे। नहीं तो आजकल बेरा के है जी, दहेज के चक्करां में कितनी तो बेटी बलि चढ़ ज्या सै और माँ बाप का इतना कर्जा हो ज्या सै, अक उस पै सारी उम्र उतरे कोनी, वो मरणा मर ज्या सै। कति गोली खाण के राह हो ज्या है जी। अब पर न्यू बताओ, वो बालक उड़े खड़े रहेंगे, क्या होंगे, क्या कोई दिक्कत तो नहीं है ना? कदे पसंद वसंद ना हो छोरे के? ना मौसी, इसी कोई बात कोन्या, टेंशन ना लियो। छोरे के पसंद आई है ना, जिब्बे हमने आगे बात चलाई है ना, हमने के जिंदगी तो उन्ने बिताणी है ना। सही बात है जी। और मैं तो इब न्यू चाहूँ, अक अपणे दोनों जणे बोल बतला लें ना, तो थोड़ा सा मतभेद भी खत्म हो जाए है। और न्यू बोल्या, माँ, तू ये बात कर ले, जो तू बात कर लेगी, वो मन्ने मंजूर है। ये तो संस्कारी बात होया करे जी। अक बालक अपणी माँ तै बाप तै कोई बात ना लुकोवे, सारी बता देवे, तो इन बरगी तो ओड्डे कोनी होती। चलो, खाणे पीणे का प्रोग्राम कर दें। हाँ, अपणा खाणे का करे। सामान हम ल्या रहे हैं, पर तो गोद भराई वाला काम कर लियो। हाँ, ठीक सै ना? ठीक सै। और की? हाँ, गोद भराई करो, इधर खाणा भी बन जाएगा, दोनों काम हो जाएंगे। आ जाओ जी। चलो। आ जाओ, आ जाओ। दर्द रे जमाई। आ जा बेटा। चलो आओ। अच्छा। देख ले, वो ए काम करण लाग रही है, जिनसे डर था। तू चुप हो जा, तू तेज आवाज में बात मत ना कर, अगला ने बेरा लाग जाएगा। तू शांत हो जा। मैं क्यूकर शांत हो जा? मैं कह दूंगा ना, मेरे कोन्या पसंद, मैं कोनी करता यो ब्याह। तू मेरी बात तो मान ले, एक बात मान ले, माँ ने ये बात कर ली। अरे कौन सा माँ बाप है जो सब तै पहली नू कहेगा अक भाई फलानी चीज देवांगे, धिकड़ी चीज देवांगे? सभी माँ बाप नू कहा करें अक भाई देखो, 1 रुपया नारियल में वो रिश्ता करां हां, तो बाद में देते हों, के बेरा। हाँ, तो ये नाटण लाग रहे मुंह पे, बाद में के देंगे? अरे तू शांत हो जा, हो जाण दे रिश्ता। अगर नंगी बुच्ची आ भी गई ना अपणा घर ने, तो तेरी बेबे रही, अपणा आप संभाल लूंगी फिर। मैं जाणू मेरा काम जाणा, बस तू चुप रह, जुलूस ना काढ आड़ै। चाल, जाण लाग रहे, रोटी पाणी खाते होंगे, और उड़ा किमे नहीं कहना तने, चुपचाप रहिए, थोबड़ा ने ठीक कर ले। ले बेटी। पहले बेटी। ले माँ, कर दिया तन्ने तो आप आला काम है। बढ़िया जी, सुथरा काम हो गया खूब। हमने तो म्हारा आला काम कर दिया, इब थम जाणो अर थारा काम। बस मेरा तो एक ही मन में है जी, बटेऊ बार बार हांडै है, कोई दिक्कत सै ना तो बटेऊ जी भाई बता दो। ना, ना मौसी, हम कोई पूरी दिक्कत कोना, मेरे भाई का कति जमा पसंद है। चलो, अच्छी बात है, न्यू है ना, इब तो किसे ने बेरा और किसे ने ना बेरा, हाँ, घर की बात घर में ही रह जाए। मौसी, तो म्हारे तम तो खामखा टेंशन ले रहे सो, जिद मेरी माँ खड़ी सै, तो हम कड़े चूक कर जावांगे, तीनों में तो, हैं? चलो, ठीक है। कोनी मानना बेटा, ये न संजय बोल के कहोगा ना, जब मानेंगे। हाँ, पसंद है जी मन्ने, और कोई दिक्कत परेशानी वाली बात कोनी, म्हारा तो परिवार भी रला मिला रहा करे। चलो, ठीक है। इब आप रोटी खा लो, मैं इतना बंधा जोड़ी कर दियो हूँ। आ जाओ भीतर, लगा रखी। कितना संस्कारी परिवार सै। आ जाओ। माँ की बात ना कोई कोन टालता। बस। ये कोई कोई घर रह रहा है। इब आगे तो थारी बात ना कोन टालांगे हम तो, थम जो कहोगे हम तो वो ही करांगे। बस जी, मन खुश कर दिया था हमने तो। ठीक सै। हमने तो इसे समझण मिली सै, बस मौज होगी। अरे जी, बड्डी बेबे भी तो माँ बराबर हो, मैं तो इसकी बात में भी लंदो टालता। गल नहीं। बस ये तो संस्कारां की बात सै। माँ माँ की नहीं जी, मैं तो बड्डी भाण की बात ने भी ना टालता, अर या मेरी ने ना टालती। चिंता ना करो जी आप, आपका पेट का पाणी ना हालण द्यां, इसा ब्याह कर द्यांगे, न्यू कहा करे कि सांप भी मर जा अर लाठी भी नहीं टूटे। बस जी, हमने तो और क्या चाहिए, इसा मिला जुला परिवार, इसे बढ़िया विचार। बस हम तो थारे बात सुन के ना पेटा भर गया। चलो, आजा मोबाइल में बैठ जाओ, ये कर लेने दे तैयारी ने। बस खाना बनाओ जी, खाना बनाओ। बड़े तावळ करो जी, जाणा है। हाँ, ठीक समय पे कहूँ। खा पी के जावांगे, उसा टेंशन ना ल्यो। बेटा, अपनी बुआ की राजी सा खा के जाइयो। माँ। के? यो एकदम तो सब किमे कर दिया, सगाई भी होगी, छोरा भी पसंद कर दिया, छोरी ने भेजण की तैयारी कर दी, सब किमे सही है के माँ एकदम तै? ओ, सही तो है ये। देख, ये तो ब्याही जागी, और बेटी एक ना एक दिन तो जाणा ही है। तो मैं भी न्यू सोचूं थी अपणा बेटी ने बखत परणा करना, और हम भी नची तो। जब तन्ने न्यूए बेरा है अक बेटी ने एक दिन जाणा है, तो फिर तू थोड़ा दिन और अपणे धोरे राख लेती, बाद में भेज देती। तो इब के दूर है, इब भी तो मेरे धोरे है, के हो गया? सासरा तो बेटी जाया करे, और फिर आंती जांती रहेगी, अपनी माँ ने संभालती रहेगी। अक कोनी संभाले ब्याह पाछे? ब्याह पाछे कोई कोनी आण दे माँ, तन्ने भी बेरा इस बात का। अर यो घर हमेशा खातर पराया हो जाएगा, फिर तो मन्ने मेहमानां की ज्यों आणा पड़ेगा। अर जो मन्ने सोचा था कुछ बनण का, कुछ करण का, सब किमे रह जाएगा। के बात है? हैं? कुछ ना, बस माँ बेटी की बात थी आपस की वो। ना, मन्ने के सुणे कोन थी, मैं भी आड़े था। बेटी, देख, बेटी ने विदा करण का माँ बाप का फर्ज हो सै, हैं? और यो फर्ज हमने पूरा करण दे। और देख, तेरा कन्यादान कर दिया है ना, और तड़के मरांगे, तो भी न्यू हो जाएगा। और हमने बेटी का कन्यादान कर दिया, हम खुशी खुशी मर जावांगे बेटी। और यो, तू आंख्यां में आंसू ना ल्यावे। यो घर आज भी तेरा है, तड़के भी तेरा ही रहेगा। बस तू माड़ा मन ना करे। हाँ। किमे भी उसा का उसा कोनी रह्या माँ। आज तो सब किमे बदल गया। ना बेटी, जिंदगी के मायने बदल गए बाबू। किम्मे कोन बदल्या बेटी। इब क्यों रोवे है? या तो देख, रीत सै, एक दिन बेटी ने जाणा ही पड़े सै। बेटी तो पराया धन हो सै। इब पराई कर दी ना तो रोण की जरूरत ना है, चुप हो जा। क्यां तै पराई कर दी? आवै कोनी अपणी माँ ने संभालण, हैं? अक ब्याह पाछे भूल जाएगी, वा सासू माँ लागेगी तेरी, हैं? ए, बुलाया करांगे, हर रोज बात करया करांगे मेरी बेटी तै। तू चिंता क्यों करे सै? आजा, पर आजा। ठीक सै ना? हाँ। थोड़ा बहुत तैयारी करो, बैठे बाट देखण लाग रहे हैं। माँ आगी के? मुबारक हो। हो गया रिश्ता पक्का? रिश्ता पक्का हो गया। और सुथरी देवराणी सै तेरी। अच्छा। बहुत ही सुथरी सै, मैं न्यू कहूँ, सी धोली धप और लंबी ठाडी, सा सूबा सा नाक, संजय के तो जांदे ही पसंद आ गई। चलो माँ, सही सै, मैं तो न्यू सोचूं थी कि इसी हो के देवर के गेल्या चालती भी सोहणी लागे। एक बात और, जिस तरह तू आई थी ना बिना दहेज के, इस तरह ही उसने ल्याऊंगी। दोनों भाण भाण बन के रहियो, इसी रहियो के गाम में न्यू जिक्र चाले के बहू तो आई है तो दीपक घर के। पर एक कमी रहगी बेटी। के? तू कोनी गई, जै तू जावै तो और सी बात हो आई। माँ, मैं जाऊँ थी, सुनीता ना लेके गई मन्ने, बल्कि मैं तो तैयार भी हो रही थी, रात में तो बैग खोस के न लेगी। भाभी, तू तो बड़ी झूठी। मन्नै कद मना कर दिया? अर माँ, मैं तो गिड़गिड़ाई थी इसकै आगै, अक भाभी तैयार हो ले, तू चालेगी तो और भी बढ़िया रहोगा। फिर या नाटगी। जीजी, इतने रंग तो गिरगिट भी ना बदलै जितने थम बदलो हो, अर वो भी इतनी जल्दी। मन्नै थारे तै नू भी कही थी कि मैं थारे भाई आगै जिक्रा करूंगी कि थम मन्नै लेके ना जाते। पाछै थम के बोली, तो घर का काम करण की है, घर का काम कर ले। देख ले माँ, तेरी बेटी नै तो या भलाई मिलण लाग रही है, चाहे कितना ही कर लियो इस परिवार खातर, लास्ट में बुराई का भांडा मेरे सर फूटण लाग रहा है। इसतै बढ़िया तो मैं ही लिकड़ जाऊं किते, क्योंकि इस घर में मेरी तो इज्जत सै ही कोन्या, अर खासकर इसनै तो सै ही कोन्या। सुनीता, खुशी का माहौल सै बेटी, आंसू क्यों गेरै सै? माहौल कोनी माँ, ये झूठ बोलै है सुनीता। तू साची है, मैं तो झूठी हूँ। हाँ, क्योंकि तमने मेरे तै या बात कही थी कि तेरी साड़ी में पेट्रोल गेर के आग लगाऊंगी। देख ले माँ, के इल्जाम लगाण लाग रही है अर तू चुपचाप सुणन लाग रही है। ए, मन्नै इसी कोई बात मन्नै कही ए कोन्या। हाँ, मन्नै बेरा है, तू किमे कोनी कहवै। तू जा, चाय बणवा ले थोड़ी। अरे, एक माँ नै बेरा हो उसकी औलाद किसी है। तो तेरा भी बेरा है, जिसी बली तू आ रही है, बाठा बिड़ाऊ। बेटी। माँ, झूठ क्यों बोल्या करै सुनीता? बेटी, मन्नै सारा बेरा है, या के कह सकै है, पर तन्नै मेरे पे भरोसा है ना? भरोसा तो सै माँ, पर मैं किते भी जाऊँ, सुनीता मन्नै कदे आगै ना आण देवै। एक काम करिए, मेरी बेटी की ना, बहू कै, छोटी कै बराबर ल्याऊंगी लहंगा चुन्नी, अर बरात में चालिए, आगै बैठ के ना गाड़ी में, सब तै पहलां तैयार होइए, मैं अपणे हाथ तै तैयार करूंगी मेरी बेटी, चिंता ना करै। लो, मैं बणाऊँ चाय। हाँ, तौली बणा ल्या। ए, चाय पी लिए, तेरी भाभी चाय बणावै है। कड़ै गई तू? गई रो के ना, बेरा नी किसा सुभाव सै छोरी का, एक मिनट में रो पड़ै। संजय, ड्यूटी पर जावै है? हाँ बे, क्या होया? कुछ ना, वो मैं नू कहूँ थी। तन्नै भी चालणा है के स्कूल में? आज छोड़ दूंगा। हाँ, चालणा तो है, पर मन्नै तेरे तै एक जरूरी बात करनी थी। बता। भाई, माँ नै अपणी दोनुआं की ना कोई परवाह कोनी। माँ नै बेरा है, भाभी दिखै है, उरै आए पाछै भी है ना, भाभी नै झूठी साची लगाई है, अर सारी बात मान ली माँ नै। एक बार भी फूटे मुंह तै नू ना कही अक छोरी या बात ना कह सकती। इसका मतलब तो आपां दोनों फालतू ही हाँ। अर इसा ए दीपक फालतू है, दीपक के भी ना चालती इस घर में। तो बेबे, के कर सकै हैं, माँ तो जिसी है इसी ए रहेगी। माँ तो जिसी है ना भाई, उसी ए रहेगी। हाँ। पर इब तो आपां नै दोनों भाण भाइयां नै सोचणा है कि आपां नै करणा के है, क्योंकि जिंदगी आपणी है, तो आपां नै देखणा कि अपणी जिंदगी क्यूकर जीवांगे। इब माँ नै तो मेरे बारे में भी ना सोच्या। इब मेरे लेवल का वो बंदा ही ना टोह्या। अरे वो भैंस चराण जावै है अर मैं सरकारी नौकरी करूँ हूँ। लोग के कहवै हैं, अक सरकारी बहू है अर यो भैंस चराण जावै है। मेरा अर उसका लेवल देख्या है? आदमी का इतना ऊंचा लेवल हो ना, तो इतना नहीं ढूंढ्या करते, उसतै ऊंचा ढूंढणा चाहिए। ठीक है बेबे तू, पर इब मन्नै के करणा है, वो बता नै। भाई, करणा के है? इब नू देख ले, मेरी जिंदगी तो खराब हो ली, इब मैं तो कुछ नहीं कर सकती, पर मैं नू चाहूँ कि मेरे भाई की जिंदगी खराब नहीं होवै। इब तन्नै सोचणा है। अर माँ तो जो कर आई ना, वो कर आई, माँ नाट आई साफ है, इब किमे नहीं कर सकती माँ। पीळी पंजी किसी होवै है, वा भी ना लेवै। एक काम कर, तू चल्या जा अपणा सुसराड़ अर अपणा सुसरा तै जाके बात कर ले। नू कह दे, जी देखो, मेरी माँ तो भोली ढाली है, मेरी माँ नै तो क्यां ए चीज की, मतलब, ज्ञान कोन्या। ज्ञान कोन्या। अर जो इसी गाड़ी देवो ना, उस टाइम मन्नै बुला लियो, हिंट दे आइए थोड़ा सा, समझ जाएंगे। ठीक है बेबे तू, इब तो मन्नै आप करणा पड़ेगा। माँ की तो देख ली बाट। अरे या बात तन्नै बहुत बढ़िया बताई, अक मैं खुद जाके उन तै कह दूँ। सारी बात कर लिए अर नू कह दे, मेरी माँ धोरै फोन करण की जरूरत ना, मेरी माँ का बीपी लो हो जा है। काल नै थम मेरे तै बात करो, या बात बताओ भई थारा छोरा आया था, ये बात करके गया था, नू कह दे, ये काम मत करियो जी। हाँ, और क्योंकि जिंदगी तो मन्नै काटणी है ना, हाँ। थारी छोरी गेल्यां। जब भी तो मैं बात करण आया हूँ, अर माँ तै बता के मत जाइए। ठीक सै, आ जा। टेंशन ना ले, मैं तेरे गैल खड़ी हूँ। ओके। कोई भी बात हो ना तो मेरे तै बता दिए फिर। अरे, इस फर्श कै ना कति चिप जा है। धोणा ही पड़ेगा ये तो। राम राम जी। ओह, राम राम बेटा। ओहो, तम घर आए ना, मैं तो धन धन भाग सै, मैं तो बहुत राजी हो गया। आ जाओ, चलो, ठंडा मंगाऊं हूँ। ना, ठंडे की पाणी पियो। ठंडे की जरूरत कोनी, ना पाणी की जरूरत। मैं तो आड़े गेल खड़ूं था, मन्नै सोची 10 मिनट जा आऊं, कुछ जरूरी बात करनी थी। बेटा, बहुत ए बढ़िया करया। ये मन हो ना आदमी, जिदे आया करै सै। आ जाओ, बैठ के बात करांगे। बैठ के के बात करनी है, जो बात है आड़े कर लेंगे। वो कह्या करै ना, इब तो ब्याह भी ना हो लिया। अरे इब तो पहले मैं नू भीतर बैठता अच्छा कोनी लागूं। बेटा, कोई बात कोनी, तेरा ही घर सै, ब्याह तो आज नहीं तो तड़कै हो जाएगा। अरे इब लोग नू कहेंगे, अक देख, बटेऊ घर नै आया सै अर खड़े खड़े बात करण लाग रे, भीतर भी बिठाण जोगे कोनी होए। लोगां नै मैं किसे नै कोन्या देख्या, अर बात इतनी जरूरी है, अक आड़े हो जाएंगे ना तो ठीक रहेगा, भीतर बैठ के कुछ ना बात होणी। अर मैं तगाजे में भी हूँ। बेटा, इसा के जरूरी काम सै, इसा के तगाजा सै? अक 2 मिनट बैठ के बतला कोन सकते तम? खड़े खड़े बतला लेंगे, बात तो करणी है। बेटा, वो तो थारी मर्जी। चलो बताओ, के बात सै? वो मैं जी न्यू कहूँ था, अक गाड़ी लेण जाओ ना एजेंसी में, हाँ जी। तो एक बार मेरे धोरै फोन कर लियो, कौन सी लेणी है मैं बता दूंगा। गाड़ी? हाँ। गाड़ी का तो म्हारा के काम सै जी, हमने तो न्यू सै, मैं तो साइकिल पे चल्या जाया करूँ, खेत में आ जाया करूँ। गाड़ी गुड्डी के ना मेरे पां रुपये। तो थारी बेटी तै देओ तो के तम? बेटी तै गाड़ी? हाँ। ना जी, अपनी तो नारियल रुपये में बात हो रही सै थारी माँ तै। अर तम भी हाँ भरो थे। ओ तो मैं हाँ भरूँ था जी, कोई बात नहीं। मेरी माँ तो ना थोड़ी दिमाग तै पागल है, अर वा थोड़ी ही बीपी की मरीज है, और उस आगे इसी बात कह दे ना तो उसका खामखाई दिक्कत हो जा है। इस मारे मैं आ गया, मैं जो बात सै मैं डायरेक्ट कर आऊंगा। या के कहण लाग रहे जी, थारा सारा परिवार था, उसके आगे बात होई सै सारे। बड्डे स्याणे न्यू कहा करें, कुलिया में गुड़ नहीं फोड़ना चाहिए। जो बात मन में हो ना, वा कह देणी चाहिए, क्योंकि अपनी तो सात पीढ़ियां की नीम धरी जा है, कोई एक दो दिन का रिश्ता थोड़ी ना है। और मन्ने इसा कुछ खास ना चाहिए, जो कुछ देओगे तुम अपनी बेटी तै ही तो देओगे। मानो हो, आपकी ये शोभा है, हैं? तो वा थार रॉक्स आवा है एक 27-28 लाख रुपए की, फाइव डोर में, वा देख लियो। 27-28 लाख? क्योंकि काइगर तो है मेरे पास, एक 9-10 लाख की तो मैं ले रहा हूँ, तो वा थोड़ी ठीक लगेगी, बैंक में लेके जाऊंगा ना। और अपना हम तो है ना, हाँ। दो टेम की रोटी खावां और अपना गुजारा करां सां। हमने तो इन गाड़ियां के नाम भी कोन सुने। कोई ना, अर ना म्हारे पां रुपये जी, कड़े तै दूंगा मैं रुपये या गाड़ी? ओहो, आप तो खामखाई चिंता कर रहे हो। 4-5 लाख रुपये भर के डाउन पेमेंट और फिर किस्त बन जाया करे, भरते रहियो आराम तै, हैं? एकदम थोड़ी ना देने हैं। बेटा, मेरा ब्योंत कोनी, हाथ जोड़ूं थारे आगे। मेरे आगे हाथ क्यों जोड़ो हो? हाँ, और तम इस घर के बटेऊ बनने वाले सो, मेरी छोरी ने ब्याह के ले जाओगे, और किसके आगे हाथ जोड़ूं? तम इसी बात करण लाग रहे सो। बेटा, होश में तो सो ना तम ही? मैं बिल्कुल होश में हूँ, और जब तपती दोपहरी में आया हूँ, लंच हो रहा था, और आड़ै मन्ने एक आदमी छोड़ना था, मैं उसने भी छोड़ दूंगा, और मैं आप तै बात कर लूंगा, क्योंकि ब्याह पाछे फिर हम कहवां हैं तो भूंडे लागें हैं, न्यू कहें पहले कोन्या बताई। तो बेटा, या बात थी तो उस दिन देखण आए थे, उस दिन गुट्ठी भी पहराई, सारे काम हो गए, उसे टाइम बता दियो, और आगे या बात सै। मैंने बताया तो, मेरी माँ थोड़ी बीपी की मरीज है, उस टाइम पे मैं नहीं बता सकूं था। अरे इब कौन सा ब्याह हो गया है? बेटा, तेरे आगे हाथ जोड़ूं सूं, मेरी खराब माटी ना करो। मन्ने जो कहना था कह दिया, इब तम जाणो, थारा काम जाणो। बेटा, तेरे पायां में ना, मेरे पगड़ी गेरूं मैं। मेरे पायां में पगड़ी गेरे की कोई जरूरत कोनी, आप इसने रखो और मेरी बात पर विचार करियो। बेटा, क्योंकि आपने बेटी ब्याहनी है। 1 मिनट बेटा, भीतर आ जा। ना, ना, भीतर कोना, अंदर मन्ने जाणा है, मैं थोड़ा तगाजे में, बताई थी ना। सुन बेटा। हाँ। एक बार आ जा। गाड़ी आली कर लियो तसल्ली, और दो तीन काम और हैं, मैं फोन पे बता दूंगा। बेटा, गाड़ी कड़े तै ल्यावां, हमने कदे देखी कोनी। अच्छा जी, चालूं हूँ मैं, राम राम। बेटा, सुनियो। हे भगवान, तो गया। इब के करूँ मैं? गाड़ी कड़े तै ल्याऊँ, वो भी 27-28 लाख की। यो के हो गया? बात करनी पड़ेगी घर में। क्या आवाज ही आवा है? के बात होगी? किस तै बतलावै था ठंड ठंड? के बात होगी? नाश हो गया स्याणी। ये के हो गया? अरे किसका के हो गया? वो तमन्ना के सगाई करी थी, वो बटेऊ आया था। कित है? चल। अरे गया। गया? हाँ, और न्यू गया। भाजता आया था? भाजता था, कोनी आया, वो तो दहेज मांगण आया था। हाँ, न्यू बोले, हाँ। माँ नाटै ना थी। अरे उसकी माँ की बात कही थी, मैं सारे नाटै थे। न्यू बोले मेरी माँ का तो मैं उसे टाइम बता दिया, और जो दहेज लेना था तो न्यू बोले, वो तो बीपी की मरीज है, वो बता दूँ ना तो उसका किमी न किमी हो जा। न्यू कहै सै 27-28 लाख की वा कोसी गाड़ी आ, मन्ने तो नाम भी कोनी आवे, वा कढवा के दो, जिद ब्याह करूंगा। 27-28 लाख? हाँ, अर किस्त भरी जाइयो। म्हारे घर में 2700-2800 रुपये कोन्या, 2700-2800 लाख कितना होंगे? और उसने तने कुछ ना कही फिर एक बार भी? कही स्याणी, हाथ में जोड़ लिए, पाँव में पकड़ लिए, बेटा म्हारा ब्योंत कोनी, हम तो न्यू सा अपना गुजारा करां सां, हाँ, तम ही न्यू ना करो। फिर मेरी तो एक भी कोन सुनी, न्यू बोला गाड़ी दोगे तो ब्याह करूंगा, ना अपनी छोरी ने घरां राखो। ये तो किस हालात में ना छोड़े हम, ना न्यून के छोड़े, ना न्यून के छोड़े। तो सारे पड़ोस ने भी बेरा पट गया। अक तमन्ना ने पुचकारगी। अर वा छोरी पहले कहवै थी, माँ, थोड़ा टाइम लिया करे, सोच्या करे, समझ्या करे, जिब रिश्ते करया करे। पहले तमने तो तावळ में हाँ भर ली, इब न्यू बता दे, इतने रुपया कर गाड़ी का क्यूकर जुगाड़ होगा? ओ स्याणी, मारे जावांगे। या सोचण लाग रह्या सूं, करां तो करां के, हैं? इतने रुपये दे भी गा कौन? अरे लाख 50 हजार की बात हो, तोड़ सोड़ कर ल्यां। इब बेटी बाप का ही है, आपां न्यू करां रिश्ते ने नाट जावां, कह देंगे और किते रिश्ता करके के बुआ ये है ये, तमन्ना की भी जिंदगी बच जाएगी। आगे के बेरा के के मांगेंगे, एक गाड़ी में ना साधे, जब मांगने लग गए तो। रानी, तन्ने तो कह दी नाट जा, अपनी नाक कट जाएगी। सब ने बेरा, रिश्तेदारियां ने, गाम ने, गुआंढ ने, बगड़ मोहल्ले ने, हैं, न्यू कहेंगे, इनमें कोई कमी शमी थी, जिद अगले ने रिश्ता तोड़ दिया, आगे छोरी की सगाई भी कोनी होगी। तो किमे बेचण खुचण का भी कोनी म्हारा तो, अगले कहने डगा के छोरी ने ब्याह दिया। और तू न्यू बता दे, तमन्ना ने इस बात का बेरा पट्टेगा तो के कहनी है, या और बता दिए। के बतानी से, मेरे तो सोच सोच के न बस दिमाग खराब होण लाग रहा से। अरे एक बात और से स्याणी, सरकारी घर से, इतना बढ़िया घर से, यो रिश्ता छोड़ नहीं सकते। हाँ, तू एक काम कर, चिंता ना कर, मैं किमी न किमी जुगाड़ बिठाऊंगा, लेकिन छोरी ने जरूर ब्याहूंगा उसे घर में। 27-28 लाख रुपये, न्यू मान के चाल, जो उसते ऊपर भी लावांगे तो हम 30-35 में जाके पड़ांगे। 30-35 लाख रुपये कित ते ल्यावेगा, न्यू तो बता दे। उरे तो मराव से माँ बाप की। कोई उधारी भी देगा ना तो 2-2.5 हजार रुपया तो फालतू कोन देवा हमने। और ये तो लाखां में बात गई। स्याणी, शांत दिमाग ते सोच, रोए तो किम्मी कोनी हो। एक काम करांगे, यो घर से न, यो बेच देंगे। अर एक वो टुकड़ा से खेत आला, वो बेच देंगे। अपना के से, आप ये दोनों रहेंगे, किते आश्रम में रह लेंगे, दो रोटी खा लेंगे और के करां। न्यू से छोरी तो अगले घर की हो जाएगी और सरकारी घर से, सारी जिंदगी सुख पाओगी। अरे एक काम करूँ मैं, उस पर फत्ते सुनार पर जाके आऊँ सूं, वो ब्याज ना रुपये दिया करे से, 1-2 रुपया ब्याज का फालतू ले लेगा और के करेगा, हैं? क्यों तो कर, तो जे तो कर। एक काम करिए, छोरी ना बताइए ये बात। किसे ना बताती मैं। हाँ, बस तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, ठीक से ना? मैं जाके आऊँ सूं, अब भूंडा मुंह ना बना के रखिए। भूंडा मुंह, गोड्या की जान लिकड़ ली, इसने मुंह की पड़ी है। वो सुनार कत ने दे देगा रुपये, कट्टे ओड़ भी। किसे ने को चवन्नी को देवा ना वो। बेटी आगे ना बताइए, ये भी सामूरा होगा तो बेटी। सुक्का खुंड किसे काम का कोनी। ब्याह वाला दिन नया पौधा लगाऊंगी। माँ, ए माँ। हाँ बेटी। खड़ी हो जल्दी। क्या हो गया? क्यूकर सांसें चढ़ रही है? सांसें की बात कोनी माँ, सुनीता मेरे गैल एड़ी मारया करती तो कोई बात कोनी, तने बेरा के करया सुनीता ने? क्या हो गया? संजय सिखा दिया और संजय ते या बात कही है कि जाके ना अगल्या घरां जा और जाके उन ते न्यू कह दे कि मन्ने तो दान दहेज फुल चाहिए है, गाड़ी घोड़ा सब किम चाहिए है। और संजय उसकी बातां में भी आ गया। जब मैं नाटगी थी दान दहेज लेण ने अगल्यां ते। बेरा कोन्या, सुनीता ने तो कई टूम तो गिणा दी, और भी न्यू कहवे थी अक कैश भी चाहिए है, बहुत कुछ करवा दिया जणे तो बेरा कोन्या। बेटी, मजाक तो नहीं करे तू? अगले ते कुकर आंख मिलावेंगे, जे बात साची होगी तो मेरे तो मरण हो जाएगा। बेरा कोन्या माँ, मन्ने चाले हो रहे हैं। और मैं न्यू सोचा करती कि कोई बात कोन्या, छोरी है, छोरी है। फिर माँ वा तो आई भी ना आई भी, पहले उनके घर में आग लगवा दी। तने बेरा वे के सोचते होंगे? और थम तो न्यू कहो थे कि वे गरीब परिवार ते हैं, वे कड़े ते गाड़ी दे देंगे, कड़े ते रुपया दे देंगे। बेटी जमा गरीब से, और उस बहू का भाई भी कोनी, मैंने तेरे ते बताई थी, वा एक छोरी छोरी से उनके। जे आज भी थमने सुनीता ते कुछ ना कही ना माँ, तो अपना बेटा का घर उजाड़न में सबसे बड़ा हाथ मैं आपका मानूंगी। वो संजय कड़े है? संजय जा लिया उनके। हैं? हाँ, संजय गया, उरे तो सुनीता है। कद अगला बात करो नी, संजय धोरे फोन करो, किमे तो करो माँ। यो के हो गया मेरे गेले? मन्ने बड़े औखे लाइन पे लाए थे बालक। दुख पा पा के, पढ़ा लिखा के, रातू जाग जाग के, लोगां के जूठे बर्तन मांज मांज के, अर मन्ने न्यू सोची थी मेरे टाबर अपने पैरां में खड़े हो जाएंगे, मेरे दुख न समझेंगे, पर मन्ने न्यू ना बेरा था बेटी के मेरी शराफत का न्यू फायदा ठाओगे। माँ, यो रोण का टाइम कोनी हो, कुछ करण का टाइम है। आज तेरा बाबू होंदा ना तो मैं न्यू कहती, देख ले स्याणा, मन्ने कोई कमी ना राखी, पर बालकां के इतना घमंड हो रहा सरकारी नौकरी का। मैं के करूँ, के थम रो ना माँ, एक तो थम कोई रास्ता ढूंढो, रोण में के आया? तू चल, मैं फोन करूँगी, तू चल, तावली फोन दे दे। आजा, आजा, उतर गया थोड़ा सा। क्या हो गया माँ? बहुत बढ़िया बेटा, सुथरा काम करण लाग रहे हो। मन्ने नू बता, मन्ने के कमी राखी है थारी खातर? कोई पालण पोषण में, कोई खुआण प्याण में, उढ़ाण पहराण में, पढ़ाण लिखाण में, किस बात की सजा दे रहे हो तुम मन्ने? कौन सा बदला ले हो मेरे पे? माँ, इसी तो कोई बात भी कोन्या। आज तू मन्ने उलाहने देण लाग रही, के हो गया? घर तै बाहर पैर धरे ना तो गाड़ी में जा सै, ड्यूटी पे जा है ना तो कदे मैं तनख्वाह का न्यू हिसाब ना लेऊं कि बेटा तन्ने कितनी तनख्वाह मिली है, कितने रुपये बरते हैं, कुछ भी ल्याया है। कदे नाक में सळ घाल दियो, कदे मैं न्यू कहंदी हो अक तेरी बहू का तू किमे ल्या के ना देवे, अक ल्या के देवे है। फिर हमने कद कही माँ, तने मेरे तै किमे कह है? तै जो कह है वो हम मान ल्यां हां। फिर रोण क्यों लाग रही है? बेटा, मेरी नाक काटण तै पहले मेरी नाड़ काट दो, बढ़िया रहोगे तुम। माँ, इसी बात ना बोले, ठीक सै? तेरे बालकां में 1% भी कमी कोन्या। अर तू आज इसी बात बोलण लाग रही, तेरी नाड़ मेरे में कमी है ना, मेरे में कमी है कि मैं न्यू चाहूँ, मन्ने गरीबी देखी है, मन्ने एक एक दाणे खातर तरसदे मेरी जिंदगी देखी है। मन्ने बिना दहेज के बहू ल्या के तेरे घर में ब्याह राखी है, तेरा काम करे, इज्जत नहीं कर दी आए गए की, तो बता। और इसी वा, मैं उसका रिश्ता करया था, और आज के करया, अक दहेज मांग ले। ना माँ, मन्ने ना कही। अरे आज ते मैं या रही, या रही आग लगाऊ। क्यों ना माँ, मन्ने के कर दिया इब? मेरे क्यों पीछे पड़ गई तू हाथ धो के ने? सुनीता, माँ। जितने बिघन करे तू करे, मन्ने नू बता के कोन दिया तेरे ती? फिर भी तू तेरा घर छोड़ के उरे बैठी है, मन्ने ओट राखी है, तेरी नौकरी लाग रही है, तेरी तनख्वाह आवे है, तू तेरी टूम करवा, तू गाड़ी ले, इसका भाई के बराबर में खड़ी कर दे, पर किसी की जिंदगी में जहर क्यों घोले है तू? तो मन्ने के चाहिए तने? बिना ए बात मन्ने क्यों सुनाण लाग रही है माँ? इसा मन्ने के कर दिया? किस तै के कह दिया मन्ने? एक बार मन्ने बात तो बता दे। खामखा सर पर चढ़ी रह तू तो 24 घंटे। अक मैं ही कसूरवार हूँ। और अरे इसा मेरा के कर दिया थमने जो तू बात बात पर याही बात गिणाण ने फिरी जा, मन्ने तेरा यो कर दिया, मन्ने तेरा यो कर दिया। एक ब्याह ही तो करया है, वो भी ढंग तै मेरा घर ना बसया है। के कोन दिया तेरे ताई? इस बढ़िया घर में तेरा ब्याह करया था, हाथे छाया करे तेरे सासू ससुरे, सब किमे दिया था। जितनी तने पढ़ना था उतनी पढ़ाई है, तने नौकरी की जिद करी, नौकरी लगवा दी, फिर भी न्यू बोली मैं उड़े ना रहूं, आ जा उरे इस घर में रह। मैं न्यू कहूं सूं, इस भाई का तेरा का बस रहे, उस बहू के लिए तू खसी पाड़े, मैं चुप सूं, पर दूसरा का तो बस जाण दे। के कही तने उस ते ही, अक दहेज मांग ले, आग लेंगे। ए माँ, शर्म तो ना आई होगी? झूठ की भी ना कोई अंत होया करे, कोई सीमा होया करे, पर थमने तो सारी ए लांघ दी। मैं क्यों कहूंगी उसने? मेरा कौन सी घर ना तार के आओगी गाड़ी? सुनीता। अक मैं बरतूंगी उसने, मैं क्यों कहूंगी माँ? हाँ, छोरी ठीक कह है, या क्यों कहेगी? कही है तो संजय ने कही होगी, या ना। हाँ भाई, अगले ने चाहिए है, अगले ने जरूरत है तो अगला गया घर ने। मैं, अगर ये मन्ने जरूरत होती तो मैं गैल जाती फिर उसते। गया घर ने, वो के कहवा? उसने न्यू सोची है, तन्ने बेरा है, वो के कहेगा? और बेटी का बाप ने धरती ओढ़े को जे है, जिब बेटी ब्याह है। माँ, न्यू क्या करे? बेटी की विदाई करेगा ना तो सारी चीज दे भी गा। कोई बात ना कह दी तो और तुम ले लोगे? हाँ, ले लेंगे माँ। तो दुनिया दे, हम तन्ने भी तो दिया मेरे ते। इसी बात करा माता भी। तो आग लगा दे ढूंढ के, और लोग देवे ना वो धर लियो। एक काम और करो, ट्रक ले जाइयो और उनके गाटर पत्थर तार के ले आइयो। इन्हें तो मैं बेच दूंगी। और उन्हें न्यू और कह दियो, एक प्लेट और ले ले, उस प्लेट में रहियो सारे जने। तो मेरे तो मत सुनाओ माँ, और मैंने किसी ने कुछ नहीं कही है। और ना सुहाना ना तो मैं चली जाऊंगी यो घर छोड़ के ना। इतनी दूभर हो रही ना मेरी रोटी, तो ये ढूंढ छोड़ के चली जाऊंगी, पर थम खुश रहियो। दूर हो जा मेरी नजरां ते, इससे पहले मैं अपना आपा खो दूं, के बेरा मैं के कर दूंगी। हाँ, चली जावांगे, जान तो मार दूंगा। सांपण तू, अपने बाप के घर में तू फण ताड़े बैठी है, मन्ने ना बेरा अक तू के के बिघन करेगी। इससे पहले तू चली जा तो ठीक रहे। उस छोरे ने आ जाण दे, मैं उसते और बात करूंगा आज। कित जा है माँ? आई हूँ बाहर तै। के हो गया? रुपये की तैयारी करेगी? क्यां के रुपये? ब्याह करना है बेटी का, गाड़ी देणी पड़ेगी 20-30 लाख रुपया की, और किमी परस में भी घालने पड़ेंगे उनके। टूम, ठेकरी, लत्ते, कपड़े, घणी चीज हो जाएंगी ना माँ। फिर तो यो ब्याह 70-80 लाख रुपया का पड़ जाएगा। ना, 70-80 नहीं, 20-30 में निपटा देंगे। 20-30? इतना आसान है माँ? कड़े हैं रुपये? करे तेरा बाबू। कित तै करेगा? कितना आसान है बोलना माँ, करे है तेरा बाबू, निपटा देंगे। मन्ने के बेरा कोनी घर के हालात के हैं? फिर तम क्यों करण लाग रहे हो? उनका घर में सारे नौकरी आले हैं, जरूरी कोनी सारे इंसान अच्छे निकले माँ। हम न्यू सोचां हां अक उनके घर में सब नौकरी आले हैं, मेरी बेटी राज रच जाएगी। थोड़ा सा माँ बाप ने कष्ट होया करे, वो हो जाएगा, पर बेटी तो सुखी रहेगी ना। माँ बाप किस ताईं मरया करे? अपनी औलाद खातर। औलाद जो सुथरी तरियां रहेगी तो माँ बाप ना मरया जाया करे किसी अच्छा खातर, जो पहले इतना सब कुछ मांगण लाग रहे हैं, और जो तेरी बेटी तने ब्याह के भेज दी, फिर डिमांड कर दी तो कड़े तै देवेगी? और इसे इसे लोग सारी उम्र मांग्या करे, कदे कोनी भरे इनका। तू क्यों करे है माँ? तू इब्बे समझ जा ना, मन्ने भी ब्याह कोनी करना। मैं इन सारी चीजां तै डर के ही तने नाटू हूँ कि मत ना करे। तू ना चिंता करे, हम हां ना। अरे माँ बाप बालक तो होया करे, वो अपने आप देख लिया करे सारे काम ने। मन्ने बेरा है अक थोड़ी बड्डी रकम है, पर के गाम राम बहुत बड्डा है, कोई ना कोई तो साथ देगा। फिर सै कमा के दे देंगे। कमाण ने मेरा भाई बैठा है, अक वो तार देगा। कित तै तारोगे तम? के सोच रख्या है माँ? क्यों बर्बाद करे है सब किमी? जिंदे जी मर जाओगे तम। नाटी थी तेरे बाप ने, मैं कहूँ उधर फोन कर दे, हम तोड़ देंगे इस रिश्ते ने। हाँ, तो फिर तोड़ दो, मैं भी राजी हूँ माँ, मैं खुद कह दूंगी फोन करके ना। तेरा बाप नाट गया, बोला मेरी बेटी की इज्जत बहुत जरूरी है। मन्ने हाँ कर दी तो हाँ ही है। और उनने जो मांग लिया तो मैं दूंगा। तो वो करण लाग रहा तमन्ना। और जे करते करते मेरा बाप करते रै किमे हो गया तो फिर बेटी की इज्जत कड़े जागी? इस तै फालतू और के होगा? एक गरीब आदमी ने इस तै फालतू तो और भगवान के सजा देगा तमन्ना। और तू चिंता ना करे, देख तू न्यू माड़ा मन करेगी ना तो म्हारे गोड्डे ऊँ टूट जाएंगे। पहले ही बहुत टूटे पड़े हैं, म्हारे तै सरक्या कोनी जा रहा, पर तू जैसा काम करेगी ना बेटी, तो तो ता किमे कोनी माँ, मेरी आंख्यां आगे सब किमे होण लाग रहा है। हाथ न्यू बंधे पड़े हैं कि चाह के भी किमे ना कर सकूं। ना माड़ा मन कर, चल रोटी खा, रोटी ना खा रखी तन्ने। तन्ने खा ली? खा लो, चल। मुबारक हो जी। ए, आ गए जी, बस। माँ। ले, मेरी बेटी तो पराई कर दी है हमने। अरे तेरे सुपुर्द है, अपनी ना, अपनी ये समझ के ना राखिए। और बेटी, अपने सासू ससुरा की सेवा करिए। सुसरा तो सै कोन्या, सुसरे की जगह जेठ सै। अपनी जेठानी ने बाहण मानिए, और जो हमने तेरे ते संस्कार दिए हैं ना, उनका मान राखिए, और अपने माँ बाप ने माफ कर दिए। बेटी तो ब्याहनी ही चाहिए, और ब्याह दी हमने। हाँ। ठीक सै माँ, ज्यूकर तू कहेगी, न्यूए रहूंगी। पर बेरा तो थमने भी है, थमने के करया है अर के ना। किमे कोनी करया बेटी। हमने कुछ ना करया। बस तू सुखी चाहिए हमने, और बेटी सुखी है ना, तो माँ बाप का जीवन सुखी सै, और हमने बेटी चाहिए भी के। हम भी खुश रवांगे, म्हारी टेंशन ना ले, बस तू अपना परिवार में कति राजी खुशी रहिए। चिंता ना करो जी, थारे ताईं बात रखांगे। हाँ, बस जे तेरी सासू सै, बटेऊ सै, जिस तरह कह ना, जेठ जिठानी सै, इनका कहे में चालिए बेटी, उलाहना ना लइए बस। बस। कोनी लेके आऊँ बाबू। हाँ। मौसा, टेंशन ना ल्यो, इब ती थारी बेटी थी, इब या हमारी बेटी सै, हैं? टेंशन ना ल्यो। चलो, ठीक सै। तो चलो। बेटी, ये थारी अमानत ल्यो। अरे चौधरण। गाड़ी में धरवा दे और सामान सुमान, तो के दिक्कत आवै थी? कोई बात नहीं जी। हाँ, चलो जी। इधर हो इजाजत। बस बेटी गले लग गया। हाँ जी। चल। सब लोग। अच्छा जी, राम राम। हाँ, राम राम जी। स्याणी, बेटी की विदाई तो कर दी, इब आपणी भी इस घर तै विदाई कर ले। अपणा जो कपड़े सै ना लत्ते, बैग पैक कर ले। अगला नै ना आज आज का टेम दिया था, तड़कै आके इस पै कब्जा कर लेगा। इब आपां आड़ै नहीं रह सकते। बेच दिया। के करूँ स्याणी, यो घर भी दे दिया। आज दो दोयां की विदाई है इस घर तै, बेटी की भी अर म्हारी भी। जा, ठीक सै, अपणी बेटी सुखी रहेगी। आपां तो कित्ते भी रह ल्यांगे, हाँ, दो टूक खा ल्यांगे। जा, देख ना इस कानी, यो तो पराया हो लिया, अपणा सै कोनी, इसका के देखणा आपां नै। चलो, भगवान की जो मर्जी, वो जिस तरह करै सै, उस तरह ठीक सै। हे भगवान। कदे नहीं सोची थी अक ये दिन भी आवैंगे। भगवान नै बस एक कसर छोड़ दी, एक बेटा दे देता ना, तो वारे न्यारे हो जाते। कम तै कम बाप के बराबर में खड़ा होकर कमा तो लेता। एक तो बूढ़ा बूढ़ी रह गए और घर भी ना रहा। एक एक रुपया जोड़ के बनाया था यो, सारा टपक्या करता। मजदूरां आले काम भी हमने करे हैं, दो पैसे बच जाएंगे। और आज, आज यो भी छोड़ना पड़ेगा। पर कोई ना रै, सारे माँ बाप अपनी औलाद ताईं कुछ ना कुछ करै हैं। हमने कर दिया तो के माड़ा कर दिया। और भतेरी बड्डी दुनिया है, टोकरी गेर के कित्ते भी खा लेंगे, पर बेटी तो सुखी रहेगी। बस मेरी बेटी नै तकलीफ ना हो यो क्याहें की भी, ना तो म्हारी सारी मेहनत पै पाणी फिर जाएगा। भगवान जी, बस आड़ै तो टेक राख दिए, और इस तै घणा तेरे तै कुछ ना मांगती मैं। बस मेरी बेटी न्यू कह द्यो, माँ, मैं बहुत खुश हूँ, बहुत खुश हूँ, बहुत खुश हूँ। रुको, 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 रुको। आड़े रहियो, मैं मेरे आला सुन कर ल्यूँ। भाई, बैग का के करना है? और इतने रुपयां करांगे के, नू तो बता दे। तो कर लेंगे बेबे, इन्हें भीतर धरेंगे बैग नै। भीतर धर के के करना है? तन्नै गाड़ी नहीं ल्याणी? और गाड़ी ले आऊंगा मैं, कल बैंक में जाऊंगा ना, उड़ै जमा करवा दूंगा। अच्छा, फिर तो भीतर ही धर दूं। हाँ, इब तो भीतर धर, और गाल में बगाओगी। पागल हो रही। क्या हो गया माँ? लिया ना थाली? हाँ माँ, थाली लिया और लाडू उडू ले आइए, मीठा को हुआ करे, वो काम कर लिए। और खुशी की बात है माँ। 16 पां टिकवाओ भीतर। इसके तो दोनों टिके। के करया तन्नै? के कर दिया माँ? अरे के करया है? अर तन्नै इस बैग में के है? क्या है? रुपये इसमें, मन्नै के करया? मन्नै तो कुछ ना करया। तन्नै अपणा ही कर दी ना, तू अपणा तो उजाड़े बैठी थी। खबरदार सै, इन रुपयां पै हक सिर्फ इसका है। कितने ले रुपये? हक तो माँ, सीधी बात है, हक तो इसका होया। और हाँ, हक तो इसका होया। हाँ। यो बीमा करवा के दे गया था अगले नै। माँ। हक तो इसका होया। अगले नै दहेज दिया सै। वाह। दहेज दिया तो इसका सै। किसने मांग्या था दहेज? किसने मांग्या था? किससे ना मांग्या माँ? नौकरी आला घर। वाह, यो है के नौकरी आला घर? ये है के वो सरकारी अफसर है जो भीख मांगदे फिरै? माँ, क्यों बात बेटी आला के? माँ, ले लिए, ले लिए, क्यों बात नै बढ़ाण लाग रही है? इन्हें संगवा के टेक, ये तो अच्छा हो। अच्छा हो है, यो बिगाना धन अच्छा हो है। शर्म नहीं आई तन्नै? एक बेटी का बाप है अर तू, मैं तन्नै सोचूं थी, अक सरकारी अफसर है मेरे बेटे, गली में न्यू नाम लेवै हैं के सरकारी घर सै दीपक होर का, संजय होर का, पर मन्नै न्यू ना बेरा था, किसे की बेटी आले की न्यू बेइज्जती करै है। बेइज्जती कोनी करी माँ। खबरदार! अपनी मर्जी तै दिए इसके बाप नै। एक भी लफ्ज नहीं, एक भी लफ्ज नहीं। इसतै पूछ ले। अक या गई है मांगण खातर, अर इसने ये संजय भेज्या है। शर्म कोनी आई तन्नै? तू खुद तो उरै पड़ी रह है, आपके सासरे जाण का नाम ना लेती। भाभी। तू क्यों बोलण लाग रही बीच में? तेरे के दर्द हो रहा है? अगले नै धन दिया नै। किमे नहीं कहती, ठीक सै ना? मेरे तै बात कर। तेरे तै कर ले बात माँ। तेरी बाहण तै किमे ना कहवै, तू भी इसका मैं शामिल, तू भी। अरे मैं तो तन्नै बड्डा सोचूं थी, अरे इतनी समझदार बहू आ रही, एक आधा गुण तो इसका लिया होंदा। तो माँ, तू इस तै बूझ ले, हम ना। खबरदार। पूछ ले, तमने कोई दिक्कत है के? पकड़ ये रुपये। ले नाटण लाग रही। बड्डा तू है ना, इस घर का बड्डा तू है ना? हाँ। तो चल अड़े तै, या मेरी है, या मेरी है, ना मेरा तू, ना मेरी तू और ना मेरा तू। चलो। के बोलण लाग रही तू? इस घर में जिब्बे बड़ियो, ये रुपये उल्टे दे के आइयो, और नहीं डूब के मर जाइयो, कट मर जाइयो किते गाड़ी मोटर चला के, पर मैं बहुआं ने बेटी बना के रख लूंगी। तो माँ न्यू थोड़ी या बेटी, या, अरे सांपण है, अरे डायण है, एक घर तो डाकण भी छोड़ा है, पर तन्ने अपना डस लिया। चल बेटी। माँ न्यू थोड़ी होया करे, हम कित जांगे रे? माँ, थे बिना म्हारी के जिंदगी सै। माँ, सुन तो ले। आज इस माँ की जिंदगी तुमने नरक बना दी। मैं थारी शक्ल नहीं देखना चाहती। अरे एक बार तो सोचा होंदा मेरी इज्जत का बारे में, तुमने तो मेरी इज्जत माटी मिला दी। जाओ, और तू चाहे तेरे सासरे जाइए, चाहे किते कुआ जोहड़ में डूब के मरिए, पर इस घर में तेरी कोई जगह नहीं। बहुत होली, अति होली, एक माँ का दिल दुखाया तूने। माँ। सुख तो सांस कदे नहीं ले सकती। रपिये दिया माँ, फिर तो आ जावांगे। जाओ। रपिये दिया, फिर तो आ जावांगे। रपिये दे के आइयो, अर नहीं, कोई जरूरत कोनी इस घर में बड़न की, कोई जरूरत कोनी। चले जाओ। चल भाई। दीपक भाई। रपिये दे आवांगे, चल। फिर घर में तो आना पड़ेगा यार, घर भी ना के पार पड़े। चल, इब्बे चल। मौसी। मौसा। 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 कोई सै के कोसा? अरे दीपक, ताला लाग रहा है भीतर तो भाई। अरे, सांकळ बंध रही है। आगे ही सांकळ बंध रही है तो। अड़े तो कोई भी कोन्या। इब के करां? इसका मतलब भाई, वो घर छोड़ के चले गए। बैठ जा, बाट देख लो थोड़ी आने। किसकी बाट देखोगे? इतने रुपये किसके धोरे होवे हैं भाई? इसका मतलब इनने घर बेचा है। साची कह बेबे, इन्हें घर बेच दिया, घर बेच के चले गए। इब अभी के करांगे? फोन मिलाऊं? फोन मिला के न्यू पार पड़े है। बंद है। बताई थी रे मन्ने। गए हैं। अपनी बहुत बड़ी गलती होगी भाई। इब अभी के करांगे? घर ना जावांगे तो माँ नहीं जीण देगी। बड़ने ना दे रुपया का साथ में। इब इन रुपया ने लेके कित हांडां भाई, को हमने इन रुपया के चक्कर में वो मार के गेर गया फेर, अरे गेल्या म्हारी या छोरी, के बनेगी, सोची तने? देखी जागी। या बात पहली सोचनी थी ना। के करां? तन्ने दहेज मांगना जरूरी था के? तू भी तो मानना कोनी ना। तो बेबे तू ए कहा करती मेरे ते तो। हाँ, सारी गलती तो मेरी ना। सुनीता, मेरी गलती काढ़। इन बातां छोड़ो, इब करांगे के, वा सोचो। करना तो के है भाई, एक काम करां, मौसा ने और मौसी ने टोह ल्यो, और अगर मौसा मौसी नहीं पाए ना, तो माँ तो इस हालत में आपां ने घर ने कदे नहीं बड़न दे, धक्के मार देगी उल्टे। चल भाई, ठा ले इस बैग ने, हिम्मत तै काम लेना पड़ेगा, बाहर जाके पूछी ताछी करेंगे किसे तै। और के भाई, गली में पूछ लेंगे कित गए हैं, बेरा तो पावेगा। चलो। ये गाम राम तो ये बात छुप्या ना करया करे। हे भगवान, बस लास्ट बार गलती होगी है, आज के बाद लास्ट बार कोनी। कदे कोना करां, बस ये भी बचा दे हमने बस। अरे बारे आप ये गलती करां तीनों, तीनों ये गलती सिद्ध है आप ही ने। सरकारी नौकरी लाग रही, फिर भी बेरा ना लोभ कितना बढ़ गया म्हारा भाई। दहेज के चक्कर में बददुआ भी ले ली, इनका घर भी छुटवा दिया। खेड़ा काम क्या भाई? जा रहे होंगे बेचारे, कितने स्टोरी ने तो थम देखण लाग रहे हो, लेकिन भूलो मत, स्टोरी ने जाके ने लाइक, शेयर और सब्सक्राइब भी कर दियो, ठीक सै के? कदे देखण देखण में रह ल्यो।